नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हांजो स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं काजू कतली। या हर सिंधी जी मनपसंद हूंदी आहे। ॾिण वार में असां इहो ज़रूरु मार्केट मां वठंदा आहियूं, पर हे 3 स्टेप्स में असां घर में ठाहे था सघूं काजू कतली। काजू कतली ठाहिण लाइ हिते मां खयां आहिनि 150 ग्राम काजू। ध्यानु ॾियणो आहे तव्हां हिते काजू जेके खणी रहिया आहियो उहे हिकदमि सुठी तरह सां क्रिस्पी हुजनि, कड़क हुजनि, नरम न हुजनि, न त काजू कतली सुठी न ठहंदी। ऐं तव्हां हिते चाहियो त टुकड़ा टो बि यूज़ था करे सघो काजूअ जो, उहो बि हले, पर उहे जेके आहिनि हिकदमि फ्रेश हुअणु खपनि। ऐं हिनखे असां मिक्सर में विझी करे पीसींदासीं। पीसण महिल ध्यानु ॾियणो आहे मिक्सर सां कंटिन्यू न हलाईंदासीं, हीअं विच विच में स्टॉप करे असां हिनखे पीसींदासीं, न त जेका आहे उहा हिकु पेस्ट चिपचिपी तयारु थी वेंदी। असांखे पाउडर खपे हिते, त हीअं मिक्सर खे बीहारींदे बीहारींदे असांखे काजूअ जो इहो पाउडर असांखे तयारु करिणो आहे। उन खां पोइ असां हिनखे छाणींदासीं, छो त काजू जा जेके थोरा थोरा दाणा रहिजी सघंदा आहिनि, त हिनखे असांखे छाणणो आहे सुठी तरह सां। हीअं मिलाईंदे असां हिनखे पाउडर अलॻि कंदासीं। ऐं जेके हिन में रहिजी रहिया आहिनि थोरा बि काजू जा पीस, त हुनखे असां वापसि पीसे सघंदा आहियूं। जेकॾहिं हिकदमि थोरा आहिनि त तव्हां हिननि खे रखी था सघो। तव्हां काई बि ग्रेवी था ठाहियो त उन में बि तव्हां हिनखे यूज़ था करे सघो पिया, या खीरणी ठाहींदा आहियूं उन में बि यूज़ थी सघंदो आहे। त ईअं वेस्ट न आहे, सिर्फ़ु हिनखे एयर टाइट कंटेनर में स्टोर करे असां रखी था सघूं पिया। हाणे असांजे काजू जो पाउडर हिकदमि तयारु थी वियो आहे, ॾिसो। ऐं हाणे असीं हिन में विझंदासीं 2 चमचा मिल्क पाउडर। कहिड़ी बि कंपनी जो मिल्क पाउडर तव्हां यूज़ था करे सघो, आसानीअ सां ग्रोसरी शॉप ते मिलंदो आहे। ऐं इहो टोटली ऑप्शनल आहे, पर हे विझण सां हिकदमि बाज़ार जहिड़ी काजू कतली असांजी तयारु थींदी। हिनखे हिकु दफ़ो सुठी तरह मिक्स करे छॾींदासीं काजू जे पाउडर सां। हाणे असां हिते हिकिड़ो पैन खयो आहे, हे मां नॉन स्टिक पैन खयो आहे। हिन में मां इहो विझंदमि 80 ग्राम खंडु। ऐं असां हिन में 100 ml पाणी विझंदासीं। वधीक पाणी जो असांखे इस्तेमालु हिन में न करिणो आहे, सिर्फ़ु असांखे हिन में खंड खे ॻारणो आहे। हिन खंड जी चाशनी न तयारु करणी आहे कि हिकु तार जी चाशनी खपे या 2 तारनि जी, सिर्फ़ु खंड मेल्ट थी वञे उहो असांखे हिते ध्यानु ॾियणो आहे। ऐं 2 खां 3 मिंट लॻंदा, हिते असांजी खंड जेका आहे पिघलजी वेंदी। हाणे हिन में मां विझी रही आहियां 1/2 चमचो इलायचीअ जो पाउडर, नंढनि फोटनि जो पाउडर। हुन सां ख़ुशबू ॾाढी सुठी ईंदी आहे, टेस्ट सुठी ईंदी आहे हिन में। ऐं हे ॾिसो, हाणे लॻभॻि असांजी इहा खंड पिघलजी वई आहे। ऐं हल्को ईअं तव्हां आङुरियुनि में घुमाए ॾिसंदा त तेल वांगुरु चिकनाई जीअं ईंदी आहे उहा अची रही आहे, त असांखे वधीक हिनखे न ॻारणो आहे, न त जेका असांजी काजू कतली ठहंदी उहा कड़क थी बीहंदी। गैस असांखे जकी करणी आहे। ऐं जेको असां इहो काजू जो पाउडर हिते तयारु कयो आहे इहो असां विझंदासीं। हिनखे सुठी तरह मिलाइणो आहे, इन करे गैस स्लो रखणी आहे, न त गोरियूं तयारु थी सघंदियूं आहिनि। छो त हिन में असां मिल्क पाउडर जो बि यूज़ कयो आहे, त गैस जेका आहे जकी करे असां हिनखे मिलाईंदासीं सुठी तरह सां। ऐं किनारियूं बि सुठी तरह सां क्लियर कंदा वेंदासीं असां। ऐं जेको मिल्क पाउडर आहे उहो बि थोरो पाणी छॾींदो आहे, त असांखे वधीक पाणी बि न विझणो आहे हिन में। हिकु दफ़ो ईअं मिलाए करे असां हिन में विझंदासीं घी। हिते मां 1 चमचो घी पहिरियों विझी रही आहियां। इन सां हिकु शाइन बि सुठी ईंदी आहे काजू कतरीअ में, ऐं खाइण में टेस्ट बि वधीक सुठी थी बीहंदी आहे। हाणे हिनखे असां जकी गैस ते ई घुमाईंदा रहंदासीं, वधीक फास्ट गैस न कंदासीं हिते। हिकु दफ़ो घी सुठी तरह मिली वञे, उन खां पोइ असांखे सिर्फ़ु 2 मिंटनि लाइ हिनखे वधीक गैस ते रखिणो आहे ऐं स्लो गैस ते ई रखिणो आहे ऐं घुमाईंदे रहणो आहे। 2 मिंटनि खां पोइ ॾिसंदा हिकदमि सुठी तरह सां गॾु थी बीहंदो, पासा छॾाइजी बीहंदो। ऐं जेॾी महिल हीअं
कंसिस्टेंसी ते अची वञे माना सम्झो असांजो हे काजू कतली तयारु थी वियो आहे। हिते गैस बंदि कंदासीं ऐं असां हिकु प्लास्टिक ते हिकु चमचो घी विझंदासीं। घी विझी करे सॼो चङी तरह सां फैलाए छॾींदासीं प्लास्टिक ते। इन खां पोइ असां हिन में विझंदासीं हाणे जेको असां काजू कतली जो तयारु कयो आहे। प्लास्टिक जी मदद सां हिनखे थोरो सां हीअं फैलाईंदासीं ऐं जीअं थधो थोरो थी वञे ऐं खोले न रखिणो आहे हिनखे हीअं प्लास्टिक जे मथां, न त थोरी मथां कलर बदिजी वेंदी त कलर फिटी वेंदो। ऐं हीअं 1 मिंट ईअं घुमाइण खां पोइ हल्को जीअं थधो थी वञे थो। हे 1 मिंट खां पोइ जीअं हल्को थधो थी वेंदो पोइ असां हिनखे इकठो कंदासीं गॾु ऐं उन खां पोइ विच ते रखंदासीं प्लास्टिक जे। ऐं हिनखे असांखे हाणे वेलणो आहे। वेलण महिल बि असांखे ध्यानु ॾियणो आहे कि हिकदमि पतलो बि न करणो आहे। अधु इंच जी जेका काजू कतली आहे उहा अधु इंच जे हिन ते हुअणु खपे। जीअं तव्हां मार्केट में ॾिसंदा आहियो हिकदमि वधीक थुल्ही बि न हूंदी आहे ऐं हिकदमि सन्ही बि न हूंदी आहे पापड़ीअ वांगुरु। त हिन जी जीअं असां सुठी तरह कतली तयारु करे सघूं उहा असांखे हिनखे वेले करे तयारु करिणो आहे। वधीक बि असां हिनखे हिते मोटो न रखियो आहे। इन खां पोइ हिते टोटली ऑप्शनल आहे, तव्हां चाहियो त हिन ते चांदी जो वर्क हणी था सघो पिया। जेकॾहिं तव्हांखे न पसंदि आहे त तव्हां चांदी जो वर्क हिते न हणो। ऐं हीअं चांदी जो वर्क हणी करे असां अधु मिंट लाइ छॾे ॾींदासीं थोरी जीअं हीअ सेट थी वञे। ऐं पोइ हिन जा असां पीस कंदासीं जीअं डायमंड शेप में हूंदी आहे काजू कतली उन हिसाब सां असां हिनखे पीस कंदासीं। ऐं तव्हांखे हिन जी जेका कतली आहे उहा नंढी रखणी आहे वॾी, उन हिसाब सां तव्हां हिन जा पीस तयारु कयो। त हीअ असांजी हिते काजू कतली हिकदमि तयारु आहे खाइण जे लाइ। त आसानीअ सां हीअ घर में तव्हां काजू कतली ठाहे था सघो पिया। हाणे जीअं त रक्षाबंधन अची रही आहे त हीअ रेसिपी तव्हां ज़रूरु घर में ट्राए कयो। बिल्कुलु आसान आहे, सिर्फ़ु 3 स्टेप्स असांखे हिन में ध्यानु ॾियणा आहिनि। त हीअ रेसिपी तव्हां ज़रूरु ट्राए कयो ऐं कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां। तेसिताईं बाय।